एवं चतुर्दश जगन्मयताब्गदस्य पातालम् ईश तव पादतलं वदन्ति पादोर्ध्वदेशमपि देवरसातलं ते गुल्फद्वयं खलु महातलम् अल्भुतात्मन् जङ्घे तलातलमतो सुतलं च जानु किञ्चोरुभागयुगलं वितलातले द्वे क्षोणीतलं जघनमम्भरमङ्घ नाभिवक्षश्च शक्रनिलयः तव चक्रपाणि ग्रीवामहस्तव मुखं च जनस्तपस्तु फालं शिरस्तव समस्तमयस्य सत्यम् एवं जगन्मयतनो जगदाश्रितैरपि अन्यैर्निबद्धवपुषे भगवन् नमस्ते त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रोहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविदा च नेत्रै निःशेष विश्वरचना च कटाक्षमोक्षः कर्णौ दिशोष्वियुगलं तव नासिके द्वे लोभत्रपे च भगवन् अधरोत्तरोष्टौ तारागणाश्च दशनाः शमनश्च दंष्ट्र मायाविलासहसितं श्वसितं समीरो जिह्वात् जलं वचनमीश शकुन्दपङ्क्तिः सिद्धादय स्वरगणा मुखरन्ध्रमग्निः देवा भुजास्तनयुगं तव धर्मदेवः पृष्ठं त्वधर्म इह देवमनःसुधांशुः अव्यक्तमेव हृदयम्बुजमम्बुजाक्ष कुक्षिः समुद्रनिवह वसनं तु सन्ध्ये शेफ प्रजापतिरसौ वृषणौ च मित्रः श्रोणीस्थलं मृगगणापतयोर्नखास्ते हस्त्युष्ट्रसैन्धवमुख गमनं तु कालः विप्रादिवर्णभवनं वदनाब्जबाहु चारूरुयुग्मचरणं करुणाम्बुदे ते संसारचक्रमयि चक्रधर क्रियास्ते वीर्यं महासुरगणोऽस्ति कुलानि शैलाः नाढ्यत्सरित्समुदय तरवश्च रोम जीयादितं वपु अनिर्वचनीयम् ईश ईदृग्जगन्मय वपु तव कर्म भाजां कर्मावसान समये स्मरणीयमाहुः तस्यान्तरात्मवपुषे विमलात्मने ते वातालयाधिप नमोऽस्तु निरुन्धि रोगान् सर्वत्र गोविंद नाम संकीर्तनम गोविंद गोविंद श्री गुरुवायूरप्पा शरणम्।